तो सा खोड़ सारियूं ॻाल्हियूं करणी हो, पर मुझो मुड़स अची वियो। इहो तुंहिंजो मुड़स हुयो? हाँ मस्ताना। तूं चवंदी आहीं त तुंहिंजो मुड़स वॾो ज़ालिम आहे, पर मूंखे त हू ग़रीब पियो लॻो। ग़रीब किथे मस्ताना, हुन जेकी मूं मथां ज़ुल्म कया आहिनि उहे त ख़ुदा जे कागज़नि में लिखियल आहिनि। हूंदो, पर मूंखे अलाए छो तुंहिंजो मुड़स ज़ालिम न लॻो। थी सघे थो त शायदि हाणे हू बदिलजी वियो हुजे। बदिलियो किथे आहे मस्ताना, उहे त हुन जा मकर आहिनि मूंखे वापसि घुराइण जे लाइ। पर हाणे मां तलाक वठण खां सवाइ माठ करे कोन वेंदसि। मस्तानी, तूं तलाक वठण लाइ त छा हू मूंसां इहो ई प्यार कंदी जेको हींअर करे पई? प्यार त हू पंहिंजे मस्ताने सां कंदी आहे। मूंसां किथे। मस्तानी खे असल हक़ीक़त ॿुधाइणी पवंदी, न त इहो उन सां धोखो हूंदो। चाचा सावण, तव्हां रुगो ॿ ॾींहं सबुर कयो त मां अदा खे राज़ी करे वठां। तव्हां पोइ भले अदीअ जे मथां पोती विझी वञो। मूंखे त कोन थो लॻे त को सुल्तान राज़ी थींदो। चाचा सावण, अदा सुल्तान खे राज़ी कर मुंहिंजो कमु, पर तूं मूंसां वाइदो कर जो सुभाणे जो सुभाणे केस तां हथ खणो। भला केस तां तॾहिं हथ खणंदासीं जॾहिं असां छोकिरीअ ते पोती विझी वेंदासीं। चाचा सावण, तूं इहो न सोच त असीं केस खां डिॼी हथ खणूं था। जेकॾहिं मूं इहो कदम खयो आहे त सिर्फ़ु अदीअ जे करे, छो त असां हुनखे घणा ॾुख ॾिना आहिनि। चाचा, मूं अदा सुल्तान खे थाना राज़ी कयो आहे। जेकॾहिं असांजे दर ते पुलिस आई न चाचा, त अदा सुल्तान होश खां निकिरी वेंदो। ऐं जॾहिं अदा सुल्तान होश मां निकिरी वियो त तूं हुनखे मुंहुं ॾेई कोन सघंदे, ऐं नई वरी असां अदा सुल्तान खे मुंहुं ॾेई सघंदासीं। चाचा, मां तोखे इन करे चवां थो त सुभाणे ई वञी केस तां हथ खण। चाचा, जेकॾहिं तूं पंहिंजे पुट जो भलो चाहीं थो न त तोखे केस तां हथ खणणो पवंदो। ठीकु आहे मल्हार, असां केस तां हथ खणूं था, पर तोखे अॻिते जी पारत हुजे। मां वाइदो थो कयां त मां ॾींहं ॿिनि में अदा खे राज़ी करे वठंदुसि, पोइ तव्हां पोती विझी वञो। भाई मल्हार, मां पंहिंजे पुट जी शादी जल्द कराईंदुसि। पर चाचा सावण, शादीअ खां पहिरियां राणीअ खे राज़ी करे असांजे घर छॾे वेंदी। जेकॾहिं ॿिनि खानदाननि खे हिकु थियणो आहे न चाचा, त विच वारी नफ़रतूं ख़तम करे असांखे हिकु थियणो पवंदो, ऐं असांखे हिक ॿिए जे मथां भरोसो बि करणो पवंदो। चाचा, जेकॾहिं असां ॿई हिक ॿिए खे धोखो ॾींदा रहंदासीं त असां कॾहिं बि हिकु कोन थी सघंदासीं। चाचा, इन करे असांखे तुंहिंजी ज़बान ते एतबार करणो पवंदो ऐं तव्हांखे असांजी ज़बान ते एतबार करणो पवंदो। मां अॼु ई वञी रानी खे राज़ी थो कयां ऐं सुभाणे केस तां हथ बि खणंदासीं। तूं सिर्फ़ु सुल्तान खे राज़ी कर। मामा, इहो ॿुधा त मिठल खे कॾहिं वठी थो अची? जादो मिठल खां सवाइ साह थो वञेसि। अबा, इन मिठल जे मथां ईमानदारीअ जो भूत सवार थियल। जेकॾहिं वापसि आयो, असांजो इहो सॼो ठहियल ठुकियल कमु कारखानो सम्झ रही। इन करे ज़मीन जा कागज़ ठहराए करे तुंहिंजे असली हथ में ॾियूं, ऐं जेके बैंक में रहियल जेके पैसा आहिनि न उहे वधि कयूं। उन खां पोइ का कार वठूं, बंगलो वठूं, का अयाशी कयूं, पोइ घुराईंदासीं मिठल खे। मिठल हींअर छा कंदो? अम्मा, तूं चवां थी जॾहिं मिठल अचे न, बसि असांखे वॾे बंगले में वेठल ॾिसे, ओधर ते कार हुजे, नौकर चाकर पिया घर में कमकार कनि, बसि हू त वाइड़ो थी वञे त ही छा थी वियो हलियो।
ओए ॾिस त सही त तुंहिंजी केतिरी इज़त थो करे इहो मुआरो मिठलड़ो। मामी तू सही पई चवी, ये सब कुछ तो मां मिठल लाइ कयां पई। लाज़मी आहे, हू तुंहिंजो मुड़ुसु आहे, हुनजे लाइ पे करी सभु कुझु। बाबा कुझु हड़ में हूंदो त तव्हांजी ज़िंदगी, तव्हांजे औलाद जी ज़िंदगी अयाजीअ में गुज़रंदी, सुख सां गुज़रंदी, चैन सां गुज़रंदी। तव्हांजे औलाद जी त अहिड़ी ज़िंदगी न गुज़रे न बाबा। अलाई न कंदो मामा, असांजी औलाद सूरन में हुजे। हाणे त असां वटि मिल्कियत गंज अची वई आहे। जेकॾहिं असां हुनखे संभाले ईंदासीं न त ज़िंदगी सुठे नमूने सां गुज़री वेंदी। हाणे रुगो ये बैंक वारा पैसा मिली पवन, को मुंह सिर थे असांजो। मामा उनजो बाबा छा चयो, जरूर ॾींदो न। बाबा बैंकुन में करोड़े रुपया पिया अथसि, करोड़े रुपया। जेकॾहिं हक़ हलाल सां असांखे हिसो ॾिनई न 2-3 करोड़ असांखे बि मिली पवंदा बाबा। करोड़ हरियाणी अगो वारो वात बंद कर त किथे मक्खियूं न तर हली वञनि। करोड़ ॾेढ त मूं चयो आहे, अञा वॾो माल आहे बाबा, वॾो माल आहे, वॾो माल आहे। तो अकबर खान खे को मामूली माण्हू सम्झो आजा, पैसनि में दफ़न थियल आहे, दफ़न थियल। ढींगो ढेरी कंदासूं न, मुंहिंजे फुरण खां पोइ बि हुनजो ढींगड़ो ढेरी कोन थींदो। अदा सां अदीअ खे ग़लति चऊं पिया, पर तूं पंहिंजी दिलि ते हथ रखी ॿुधाए, कॾहिं असां पंहिंजी भेण खे भेण सम्झो आहे? असां जॾहिं बि शहर विया, कॾहिं बि पंहिंजी भेण जे लाइ 2 आननि जी शइ वठी आया आहियूं? दादा तूं हाणे असांजे दादा थियण जी कोशिश कयो, ये वॾड़नि वारियूं नसीहतूं शुरू कयूं। जेकॾहिं मां ग़लति आहियां त पोइ तूं ॿुधाए त मां कुहाड़ी खणी अधीअ जो वञी कंध तो कपियां। पर जेकॾहिं मां सही आहे न त तोखे मुंहिंजो साथ ॾियणो पवंदो। हाँ साईं, तू तो पंहिंजी मस्तानी खे मोटाइण जे लाइ कुझु बि करे सघीं थो। तोखे हिन वक़्तु चारई तरफ़ मस्तानी नज़र पई अचे। ग़लति छा आहे, सही छा आहे, हिन जी सुञाण तो मां निकिरी वई आहे मुंहिंजा भाउ। हा, मूं मां ग़लति ऐं सही जी सुञाणप निकिरी वई आहे। बाक़ी बंदूक खणी हले अधी के मारिया त मां सही आहियां। जेकॾहिं मां हुन जी ख़ुशियुनि जे बारे में सोचां पियो त मां ग़लति आहियां, ईअं न मुंहिंजा भाउ? यार तू मुंहिंजो मथो न खाए, जेको कुझु तोखे चवणो आहे न अदा वॾे खे वञी चओ। मां ॻाल्हाईंदुसि अदा वॾा सां, पर उन वक़्तु तोखे मुंहिंजो पासो वठणो आहे। उन साम्हूं मुंहिंजी हिकु बि कान हलंदी। तू ई ॿुधाए त पोइ मां तुंहिंजी कहिड़ी मदद कयां? अधे वॾे जे साम्हूं जेकॾहिं तूं उन जो पासो तो वठी न त मुंहिंजा भाउ मुंहिंजी ॻाल्हि में वज़न ई कोन थो रहे। जेकॾहिं तूं बि मुंहिंजो पासो वठी न त अदा वॾो अकेलो थी पवंदो ऐं असां सभु गॾिजी अधे वॾे खे सम्झाए सघूं था, मञाए सघूं था। राणा तोखां त चाड़ो भलो आहे, जंहिं पंहिंजो हिसो अकबर खान खां गाए वॼाए वरितो। सुल्तान ज़मीनूं जागीरूं त मूं वटि बि खोड़ आहिनि, पर जाड़े खे सवायो हिसो थोरो झटि मिली ऐं मूंखे खणी थोरो देर सां मिलंदो। मतलब त अञा बि उम्मीद रखी वेठो आहे? रईस अकबर खान जी जागीर खे हासिल करण जा ख्वाब तूं छॾे ॾे राणा। हाणे तोखे उन जागीर मां हिकिड़ो वेसो बि न मिलंदो। सुल्तान मूंखे छा मिलंदो छा न मिलंदो हिनखे तूं छॾ। मूंखे रुगो सुल्तान एतिरो ॿुधा त हे जेके हवा में पयूं थियूं ॻाल्हियूं उॾनि, इहो सच आहे या कूड़? कहिड़ी ॻाल्हि? लिकाइण जी कहिड़ी ज़रूरत आहे सुल्तान? दोस्तो हिकिड़े ॻोठ जा जेकॾहिं तुंहिंजे घर में चुल्ह ॿरे थी न त इहा ख़बर बि मूंखे पवे थी, ऐं वरी जेकॾहिं मुंहिंजे घर में का मामूली चणग ॿरे थी न सुल्तान त हुनजी ख़बर वरी अधे अकबर खान खे थी पवे। पर सुल्तान हिते त वॾो मच भरियल आहे, मच। पोइ भला इहा ख़बर कीअं लिखंदी? हाँ, सुल्तान ॻोठ जे हर नंढे वॾे पोड़े पके जी ज़बान ते सिर्फ़ हिकु ॻाल्हि आहे त इहा ई कालो की छोरी
ऐं इहो ई अॼोको वरियाम चए तोखे ॻोठ में बदनाम कयो। माण्हू चवनि था त उन छोकिरी खे अची घर में विहारियो अथई ऐं साॻे वरियाम खे पंहिंजी कच्छ में विहारियो वेठो आहे। इहा सभु बकवास आहे। इन मामले में मां तोसां कुझु ॻाल्हाइण नथो चाहियां ऐं न वरी कुझु ॿुधणु चाहियां थो। इन घर में उहो ई थींदो। हा मां इहो सच आहे त मां सुल्तान वारनि खां वरियाम जे लाइ सदोरी जो संग घुरियो आहे। सभु राज़ी आहिनि, बाक़ी सुल्तान नथो मञे। चाचा सुल्तान मञींदो बि कोन। मल्हार मिलियो, हुन इहा पक ॾिनी आहे त मां सुल्तान खे राज़ी कंदुमि ऐं हिकिड़ो शर्त बि रखियो अथई। कहिड़ो शर्त चाचा? इहो ई त असां केस तां खणंदासीं ऐं तोखे हुन घर में वापसि वञणो। चाचा हाणे इहो नामुमकिन आहे जो मां हुन घर में वापसि वञा। बाक़ी हा, सदोरी जो जेकॾहिं रिश्तो तव्हांखे ॾियनि था न त मूंखे को एतिराज़ न आहे। बाक़ी इहो शर्त कॾहिं बि न मञजाए त मां हुन घर में वापसि वेंदसि। जेकॾहिं तूं वापसि न वई न त सदोरी जो रिश्तो वरियाम लाइ कॾहिं न मिलंदो। उहो तव्हांजो मसइलो आहे। बाक़ी हर चकर मां वरियाम जे करे अज़ाब कोन भोगींदसि। दुश्मनी ख़तम थी थिए ऐं ॿ खानदान हिकु था थियनि। तूं असांजो साथ ॾे न। केड़ो लाचार आहे मूंखे। विढ़ो ता मर्द पाण में ऐं कुर्बान थियो असां। पहिरियां वरियाम खून कयो ऐं बाहि में मूंखे उछलायव ऐं हाणे ॿीहर वरियाम जो घर आबाद करण जे लाइ मां पंहिंजी ज़िंदगी ज़हर छो कयां। इहो तव्हां पंहिंजे दिलि ऐं दिमाग़ मां ख़्यालु कढी छॾियो त मां केस तां हथ खणंदसि। हर दफ़े मां कुर्बानी जी बकरी कोन थींदसि। मां तोखे इज़त सां सम्झायां थो। तूं ई घर जी वॾेरी थी ऐं फ़ैसिला थी ॾे। कन खोले ॿुधी छॾ। इन घर में उहो ई थींदो जेको मां चाहींदुसि। मां हा सुभाणे कोर्ट हली केस तां खणणो पवंदी। जेकॾहिं मां हिन घर जी वॾड़ी न आहियां न त तूं बि हिन घर जो वॾड़ो न आहीं। राणी राणी कुछ अकल खां कम वठ। बस भाॼाई हाणे तूं विच में न अच। मां घणो ज़ुल्म बर्दाश्त कयो। हाणे मां हिननि जो सदको बणिजी कुफारो अदा कोन कंदसि। मुंहिंजी पंहिंजी ज़िंदगी आहे ऐं मूंखे पंहिंजी ज़िंदगी जीअण जो पूरो हक़ आहे। मां कोर्ट न हलंदुसि। ॾिसां त तूं कीअं थी कोर्ट वञी। न हलजाए चाचा, न हलजाए कोर्ट। कोर्ट मुंहिंजी बि ॾिठल आहे। मां भाॼी खे साण करे पाण वेंदसि। अम्मा तूं छा थी सम्झे? दादा सुल्तान राज़ी थी वेंदो? वॾो ज़िदी आहे अम्मा। असां सां कॾहिं बि राज़ी कोन थींदो। बाक़ी मल्हार कोशिश करे पियो। थी सघे तो मल्हार सुल्तान खे मञाइण में कामयाब वञे। अदा मल्हार ॾाढो बदिलजी वियो आहे अम्मा। हा अम्मा, राणीअ जे ज़हर पीअण खां पोइ मल्हार पाण खे बदिलाए छॾियो आहे। राणीअ खे ॾाढो चाहे थो पर हाणे वरी राणी ज़िद ते बीठल आहे। तलाक लाइ कोर्ट में वञी केस कयो अथई। अम्मा तूं राणीअ खे छो नथी मञाई? ॿ टे चकर वयसि। रानी मुझे हिक भी ॿुधण लाइ तैयार न आहे। अम्मा जेकॾहिं न मूंखे इजाज़त। आपको पता है अब से कुछ देर पहले मैं जिंदा था। बाहर बहुत सर्दी थी। मैं कपकपाता हुआ कमरे में आया, खिड़की दरवाजे बंद किया, हीटर चलाया और कंबल लपेट कर सो गया। सोते में पता ही नहीं चला कि कब गैस का प्रेशर कम हुआ और हीटर बंद हो गया, मगर उसमें से गैस निकलता रहा। दम घुटने पे अचानक मेरा आंख खुला तो खुला का खुला रह गया, क्योंकि मेरा दिमाग ने काम करना छोड़ दिया। बस आपको यही बताने के लिए रुके हुए थे कि ये गलतियां आपने नहीं करना है। सर्दियों में हीटर चलाएं तो थोड़ी सी खिड़की खुली रखें, वरना सोने से पहले हीटर के साथ खिड़की भी बंद कर दें, क्योंकि जिंदगी बहुत कीमती है। सुई सदन गैस कंपनी लिमिटेड। मिले तो मां राणी खे मनाए वठी ईंदसि। ना मां, तू घर का बाहर वञण जी इन वक्त ॻाल्हि ई न कर। सुल्तान ख़ामोश आहे। उनखे थोड़ो भी बहानो मिली वियो न तो हू तोखे बंदूक करण में देरी न कंदो। अम्मा जेकॾहिं राणी राज़ी थिए थी त छा मुंहिंजो रिश्तो वरियाम सां थींदो? राणी जो राज़ बाद जी ॻाल्हि आहे। पहिरियों सुल्तान खे राज़ी करणो पवंदो। सुल्तान राज़ी थी पियो, राणीअ खे राज़ी करण में को मसलो न आहे। उनजे घर वारा उनखे राज़ी करे वठंदा।
अलाह करे जेकॾहिं ईअं थिए थो न त राणीअ जो घर बि आबाद थींदो ऐं तुंहिंजो घर बि आबाद थींदो। अम्मा जेकॾहिं न क़िस्मत में ख़ुशियूं हूंदियूं त मूंखे मिलंदियूं, बाक़ी जेकॾहिं क़िस्मत में दुख लिखियल आहिनि त पई ॾोरींदसि। पुट काॾे पियो वञे? हिते ई बाबा कंहिं कम सां। पुट अॼुकल्ह ॾाढो रुले पियो, घर में त तोखे वेहणो ई नथो अचे। बाबा अधे खे इश्क लॻो आहे, जीअं राणो मूमल लाइ काक ते कई वेंदो ईअं ई अदा पंहिंजी मूमल पोयां रोज़ तो पंध करे। हा पुट, दो सही पियो चए। न बाबा दो बड़ी मजाक तो करे। मां मजाक तो कयां, खणंदे कसम। छॾाणे बकवास के, गाड़ी चाबी ॾे मूंखे। पर सच ॿुधायो था, पोइ गाड़ी चाबी ॾींदोसांइ। जॾहिं वक़्तु आयो न त तव्हांखे सभु कुझु सच सच ॿुधाए छॾींदुसि। पुट कदम अहिड़ो खणजाए जीअं सुभाणे असांजे लाइ को मसलो पैदा न थिए। बाबा तू छा तो समझी त मां को ग़लत कदम खणी सघां? पुट समझां थो त तूं ग़लत कदम नथो खणी सघे, पर ये उमिरि ई अहिड़ी आहे, जवानी जे घोड़े ते सवार आहे। इन करे हर कदम सोचे समझी रखंदो कर। बाबा तू हिन दोदे जे चवण ते परेशान थी वई। मां पंहिंजे दोस्तनि सां मिलण लाइ पियो वञा, ॿी अहिड़ी का बि ॻाल्हि नाहे। पुट टाइम सां अचिजांइ, राति लाड़े न। अचे अदा वठ चाबी, शहर वञे त होटल में तयार थियल भाॼी वठी अचिजां। हाणे छोरी मुंहिंजे मथां हुकुम हलाईंदी, घर जी वॾड़ी थी थिए। बाबा जेकॾहिं सोट राणी नथी मञे त तव्हां हुनजे मथां ज़ोर छो पिया रखो? हुनखे मुंहिंजो फ़ैसिलो मञणो पवंदो, हिन में ई असां सभिनी जी भलाई आहे। जेकॾहिं राणी इनकार कयो न त पोइ सतोरी जो संग बि तोखे कोन मिलंदो। बाबा मञोसीं त असां राणी खे राज़ी करे बि विझूं, सुल्तान वारा राज़ी थींदा? पुट मूंसां मल्हार वाइदो करे वियो आहे, तू सुल्तान खे हर हाल में राज़ी कंदो। पुट हुन शर्त ते त असांखे केस हथ खणणो पवंदो। जेकॾहिं असां केस हथ न खयो त पोइ सुल्तान जे दर ते पुलिस पहुती न त पोइ ठहियल कम बि टही वेंदो। बाबा तव्हां भाॼाई ऐं सोट राणी सां ॻाल्हायो, हू छा था चवनि? नज़ीरा ख़ामोशी, बाक़ी राणी होश मां ई निकिरी वई, मुंहिंजे मथां हुकुम पई हलाए। हा चई पई त तव्हांजे सहारे जी का बि ज़रूरत न आहे, कोर्ट मुंहिंजी ॾिठल आहे, मां पाण वेंदसि। बाबा सोट राणी खे मां सम्झाईंदुसि, तव्हांजी तेज़ तबियत आहे, थोरी थोरी ॻाल्हियुनि ते उभा थी वेंदा आहियो। मां वकील न आहियां, मां वकील। छोरी होश में न आहे, हुन ई मुंहिंजा होश उॾाए छॾिया। अदा तो मूंखे पंहिंजी भेण जो दर्जो ॾिनो ऐं मूंसां प्यार जो इज़हार कयो, ऐं जॾहिं पंहिंजी ज़बान सां मूंखे भेण चई सॾु कई न, मूंखे केतिरी ख़ुशी थी, इहो मां लफ़्ज़नि सां बयान नथी करे सघां। सालनि खां भेण लफ़्ज़ ॿुधण लाइ ही कन सिकी विया हुया। बस मां ॿुधंदी हुयसि त ॿियनि जा बि भाइर आहिनि जेके उन्हनि जे लाइ छपर छांव आहिनि, ऐं मुंहिंजा भाइर हर वक़्तु मुंहिंजे सिर जा घोरा आहिनि। पर न, मां ग़लति हुयसि। तव्हां अॼु बि पंहिंजी भेण सां प्यार कयो था। मां केॾी ग़लति हुयसि, इन में मुंहिंजी ग़लती हुई, मूंखे ईअं करणु न घुरिजे हा। मां तव्हांखे ख्वार कयो, तव्हांखे रुसवा कयो। बस मुंहिंजी भेण, हाणे बस कर। इनमें तुंहिंजो को बि ॾोह कोन हुयो। तोखां त कॾहिं बि तुंहिंजी दिलि जो हाल अहवाल असां कोन पुछियो। तंहिंजे करे मुंहिंजी भेण, तूं रस्ते तां भटकिजी वई। मुंहिंजी भेण, तुंहिंजी ग़लती खां वधीक असांजो ॾोह आहे, असांजो।
अदा तव्हां मूंखे पंहिंजी भेण जो दर्जो ॾिनो, इन खां वधीक मूंखे कुझु बि न घुर्जे। हाणे मां सॼी ज़िंदगी खुशी खुशी हिन घर में गुज़ारे वेंदसि। पर अदी असांजे मथां फर्ज़ पहुचे थो त असां तुंहिंजी खुशियुनि जो ख्याल कयूं। मुंहिंजो तोसां वाइदो आहे, मां वधि खां वधि कोशिश कंदुसि त तुंहिंजी शादी हुन सां थिए जंहिंसां तूं प्यार थी करे। मां पंहिंजे तरफ़ खां कोन घटाईंदुसि, बस रुगो तूं दुआ कर त अदा वॾो राज़ी थिए। जेकॾहिं अदा वॾो राज़ी नथो थिए न त तव्हां हुनजे मथां ज़ोर न रखो। मां पंहिंजी ॿाहिरनि जी ख़ुशियुनि ख़ातिर पंहिंजे उम्मीदनि जो गलो घोटे छॾींदसि। अजी तो असांजो कहिड़ो ॾोह कयो जो असां तुंहिंजी दिलि जो खून करे तोखे सखणी ज़िंदगी बख़्शियूं। तोखे बि जीअण जो पूरो हक़ आहे ऐं मां तुंहिंजी दिलि जूं समूरी उम्मीदूं पूरी कंदुसि। समूरी उम्मीद